हमराके हिदे थले बोलो हक, हुदरेली बोलो हक। कखनो बांग्लाय, कखनो हिंदी, कखनो उड़ियाय, बा अन्य किछु। तो हमार बाकीटाके जखन भेजाव लाती, हमर चारीगुलाके किछु भेजाव लाती। हमर नतन नतन छुआराय जाने नी पारे हक जे हमर भाखीर जे मिष्टता, मधुरता, आर हमर संस्कृति, हमर चारी जे मौलिकता, आर ताकर संगे ताकर साइंटिफिक कारण गिला। तो आज मुई कमे कहम, काइल हमर कुड़माली भाखी दिशा आर दशा लेके काइल मुई एकटु बाचकनी देबे। तो आज सबे काकर समाज कमिया যারা इहा समाजे যারা एखनो जियाई राखेके उठी पड़ी लागला इहा, ताकर जन्य मोर गोड़ लागी दंडवत गोड़ जोहार। आर ए जे कुड़मी कुड़माली आंदोलन चले हे, इटा आरो घरे घरे पहुंचावे हेते। आज ए आंदोलने तेहे हमरा किंतु छाती ठोकिके कहे पारियो जे मुई कुड़मी। मात्र कয়েক বছর আগেও কুড়মি কহালে আমার নিজেরা লোকগুলাই লাজাই হেলা। দুইটা কুড়মালি জানো লোক, কুড়মালি কহেলাই লাজাই হেলা। এ যে লাজটা আজ কাটলা হন, সেটা কিন্তু এ সব আন্দোলনের জন্যই হেলা হে। আর সরকার কুড়মালি ভাষাকে স্বীকৃতি দেলাথি, আমার চারিটাকে আরো চারদিকে আমরা ছড়িয়ে হতে। তো সেই জেলায় এই জাগরুক একতে হ্যাঁ, এরকম জড়ুয়া হয়ে যেটা এক আমার 3 দিন ধরে কে এটা ঐতিহাসিক একবে করে। আর আমার যে নতুন छुआपुता होता, नतन जेनारेशन होते, ओकराके जाना पारबी जे हमर भाखी एवं चारी, शुधु भाखी चारी नी, हमर जे फिलोसफी, कुड़माली दर्शन, कुड़माली फिलोसफी, ताकर जे महत, সেই महतटा फरियावे हेते, फेरछावे हेते, आर जीव जिनगानी लेके चले हेते। तो सबकाके आरो गोड़ लागी जोहार जानाइके, आइ एतनेटुकु कहम, काइल आर एकटु मुई बचकनी देबे हमर कुड़माली भाखीक दिशा आर दशा लेके, ए कहिके मुई सबकाके दंडवत जानाइके, जोहार जानाइके, थुम देहेन। बेजे बेजे शाबाश।